नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, हर बार के तरह ये बार भी आ गए हूँ आप मन के बीच में नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तो संगवारी हो, अभी तक अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो झटकुन सब्सक्राइब कर लो। और सब्सक्राइब करे के बाद जो है बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि हम कुछ भी वीडियो डालन तेखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहली मिल सके। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, अभी आने वाला समय में बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला है, जेकर नाम है बेनाम बादशाह। जी हाँ संगवारी हो, बेनाम बादशाह के जो है फर्स्ट लुक पोस्टर लॉन्च हो चुके हैं, जेला आप मन हमर यूट्यूब चैनल के माध्यम से देख सकत हो। अब ये पोस्टर काफ़ी ज़बरदस्त नज़र आवत है। ये फिल्म के बारे में आप मन ला बता देना चाहता हूँ कि ये जो फिल्म के निर्देशन करत है, वो है हमर छत्तीसगढ़ के सुपर डायरेक्टर प्रणव झा जी है, जोन ह BA first year, BA second year जैसे सुपरहिट छत्तीसगढ़ी फिल्म के निर्देशन कर चुके हैं और फिल्म के निर्देशन करत है। और संगवारी हो, आप मन ला बता देना चाहता हूँ कि ये फिल्म में आप मन मुख्य अभिनेता के रूप में देखहू हमर छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार करण खान जी ला, और एखर अलावा मुख्य अभिनेत्री के रूप में देखहू मुस्कान साहू जी ला, जिन ला आप मन हा BA first year, I love you जैसे सुपरहिट छत्तीसगढ़ी फिल्म में देख चुके हो। ओमन ये फिल्म में आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। अब ये फिल्म के जो है पल पल के खबर, ट्रेलर से लेके टाकी लिस्ट कब रिलीज होही, वो सब चीज़ के बारे में जानकारी आप मन ला मैं देवत रहूँ। आगे भी हमर चैनल के साथ में जुड़े रहो संगवारी हो। मोर मितान यूट्यूब चैनल लगातार छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी आप मन के बीच में लावत रहथे और आगे भी इसने जानकारी लावत रही संगवारी हो। हमर चैनल ला मया दुलार बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।